प्यार किथे तस्कीन किथे आज़ार हुयो, जीअं बि हुयो प्यार त आख़िर प्यार हुयो। मूं वरितो हो जेको दग सो आम न हो, मुंहिंजो रस्तो ॿियनि सभिनी खां धार हुयो। दिलि में हिकु दरिया वयो थिए दर्दनि जो, अंदरि सारो सूरनि सां ई तार हुयो। हुनखे हथ सां मौत ॾिनऊं नफ़रत ॾेई, पोइ चयऊं पोड़ो हो बीमार हुयो। खिलंदे खिलंदे रुख़सत थी विया दुनिया खां, मंजनी जो मुहबत सां सरशार हुयो। बाक़ी सभु तवाना हा, पर ही जमील वण जो झुकियल ॼण को डार हुयो। लुड़क हारे ह्याम जे हिन बार खे हल्को कजे, बेवफ़ा चई यार खे छो यार खे हल्को कजे। दर्द जे तक़दीर में लिखी मालिक छॾिया, छो भला ज़ालिम चई संसार खे हल्को कजे। दर्दनि जूं दाहूं कजनि छो दिलरुबा जी यादि में, गीत ॻाए गमज़दा आज़ार खे हल्को कजे। जंहिंजी दिलि में नफ़रतूं ई नफ़रतूं पलबियूं रहनि, तन अॻियां छो इश्क जे इज़हार खे हल्को कजे। आहे प्यार साह खां वधि आबरू हर शख़्स खे, कीअं कंहिं माण्हू जे किरदार खे हल्को कजे। दिलि निमाणी थी चवे बसि हर तरफ़ मुर्कूं हुजनि, नफ़रतुनि जी तेज़ हिन रफ़्तार खे हल्को कजे।